सारे भाइयां नै राम राम। मेरा नाम है राहुल अत्री और इस समय आप देख रहे हो मिस्टर राहुल अत्री यूट्यूब और फेसबुक चैनल। तो आजकल आप देखण लग रहे हो, नहर में कूदने का रिवाज चल रहा है। थोड़े दिन पहला एक दादी थी सोनीपत की, वा उसमें हरिद्वार में जा गंगा में छलांग लगाई थी। और एक और वाकया होया था भाई, थोड़े दिन पहला दादी के आले दुआले ही एक भाई इस नहर में कूद गया था मोटरसाइकिल लेके। ओ बहनचोद ने सच्ची में कुदा दी। अरे इब कढ़ाई कुकर। इसकी है दी। हैं? इसकी है दी, हमने के बेरा। अरे मोटरसाइकिल ऊपर काटेगा। मेरा बुर्जिया में टच गई नीचे। ओ भाई, यो के? बनाई वीडियो। बना दी। या भाई नहर है, मैं कैमरामैन ने कहना चाहूँगा एक बार दिखा दे। ये ऊपरला कानी पानीपत का गाँव मोर माजरा है, जो आप देखण लग रहे हो इस टाइम पूरा गाँव है ये इस साइड। ये दो नदी है और बीच में को। और ये इस साइड या सड़क जाण लग रही है, या जावे संध की तरफ। तो मोर माजरा में ये नदी थी और भाई मोटरसाइकिल लेके कूद्या था। तो वही भाई मेरे गेले मौजूद है, सारी बात पूछांगे के कुछ चक्कर था, क्यों बाइक कुदाई थी, मस्ती में थी या कुछ था। तो सारी बात आप पूछांगे, वीडियो में बने रहियो आखिरी तक, आखिरी तक जरूर देखियो। तो यू भाई मेरे साथ है। भाई राम राम। राम राम भाई जी। क्या नाम अपना? विक्रम नाम है भाई। विक्रम नाम है। भाई कहाँ तै हो आप? मैं गांव बड़ा से हूँ भाई। बड़ा। भाई बड़ा गांव का लड़का आप देख सकते हो। तो कुकर के मन में आई बाइक कुदाण की? बस कुछ नहीं, आड़ा बैठे हुए नहान लग रहे थे। अच्छा। तो ना कोई नू था भाई, कोई वीडियो बनानी है, कोई सा कोई वो चक्कर नहीं था। अच्छा। बस वो दिमाग में आ गई बैठे बैठे भाई, उस साइड में बाइक लेके गया। मेरे मन में आ गई भाई, बाइक कुदानी है आड़ा। अच्छा, कौन कौन था उस टाइम जिस टाइम बाइक कुदाई? मैं था, एक मेरा दोस्त था, वो सोण लग रहा था। अच्छा। एक और था, जिस टाइम मैंने बाइक, तीन जने थे हम। हाँ। जिस टाइम मैंने बाइक कुदाई, वो तीसरा भाग गया था, वो देख के सीन। अच्छा। हाँ। अरे पाछे भी आवाज सी और आवै थी एक भाई, उन्हें साची में कुदा दी जिन्हें वीडियो बनाई थी, उन्हें की आवाज थी, वहाँ कौन थे, कुछ पता लग्या उनका? नहीं, उनको वहाँ गाँव के थे, बच्चे ही थे, वहाँ उनने वीडियो बनाई। उनमें अच्छा। था एक थोड़ा लड़का समझदार था, जिसने वीडियो वायरल करी हुआ। अच्छा। हाँ, वो यहाँ का मोर माजरा कोई भणजा भुणजा था। अच्छा। हाँ। तो भाई साहब, आप देख सको हो, भाई अपना मिल गया, सारी बात पूछण लग रहे हैं, वीडियो में लास्ट तक बने रहियो। तो न्यू मन में किसने कोई शर्त लागी थी कि भाई ला, मैं कुदा के दिखा दूँ, बाइक इतने रुपये दे दी, कोई शर्त भी लागे करे? ना, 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 कोई शर्त नहीं थी। फिर मन में कुकर आई? ना, बस वो ऐसे मन में आगी। अच्छा। हाँ, बैठे हुए। किसी दोस्त मित्र ने कहा था प्यारा ने? ना, ना, किसी ने नहीं कहा भाई। अच्छा। किसी तो हूँ खाम का ही। अच्छा, बाइक तने कुदा दी, कूदे पाछे लग गया बेरा? भाई, मैंने बाइक कुदा दी। हाँ, हाँ, तो मैं बाइक ने छोड़ कर चला गया था यहाँ से। अच्छा, फिर बाइक किसने काढ़ी वा? बाइक यहाँ गांव के मोर माजरा के थे। अच्छा। हाँ, कोई पहलवान था लड़का, उसने पहलवान ने निकाली थी 3.5 घंटा के बाद। अच्छा, तो भाई तो कूद्या भी था उस टाइम, न्यू कहें तो नशा में था, कुछ सच्ची बात है, झूठी है? ना, ना, कोई ऐसा कोई चक्कर नहीं था भाई। पर नशा में नहीं था? ना, नशे में नहीं था। चलो, एक पहली बात तो ये सच्चाई लिकड़ी भाई, बहुत जने वायरल और एक कहवै थे कि भाई नशा में था, लेकिन भाई नशा में नहीं था, यू भाई खुद कहने लग रहा। ना, कोई नशे नुशे में नहीं था भाई। अच्छा भाई, चोट चाट तो लगी मित्र? चोट लग गई थी भाई, जुकर मान ले सेंतल पे लग गई थी, हल्की फुल्की, कोई गुम ज्यादा थी मतलब। अच्छा। जो यहाँ पे पत्थर थे नहर में, हाँ। इनमें पत्थरा में लग गया। मैं उस टाइम बाइक साइड में गिर गई हुआ, इनमें उलझ गई थी। अच्छा। हाँ, मैं इनमें लग गया, ले फिर मेरे जुकर दर्द होया नहीं, उस दर्द के कारण चाहंदा मैं बाइक उसे टाइम निकाल लेंदा, मैं दर्द के कारण मतलब वो बाइक छोड़ कर चले गया, मैं कल ना देखांगा इसने। अच्छा, भाई चोट चाट घणी तो लगी? ना, चोट ज्यादा नहीं थी, गुम थी उसमें ज्यादा। अच्छा, गुम चोट थी। अच्छा, एक बात और है, मतलब, के काम करे करता हूँ? हैं? के काम करे? अपना खेती बाड़ी का भाई। अच्छा, खेती बाड़ी का काम भाई। तो वीडियो वायरल होगी, बहुत तांगे फोन भी आए होंगे, मैसेज भी आए होंगे रिश्तेदार प्यारां के, गाम में आला दुआला के, कोई मिलण भी आया? हैं? मिलण भी आया? ना, ना, मिलण आया होगा भाई, मैं मतलब अपने काम में जुकर मैं ले घर आई, थामे गए थे, घरा नहीं मिला। अच्छा। हाँ, बस अपने भाई देख लो, इतनी वाह हो रही है भाई की, गाड़ी में आण जाणी है भी भाई ने हेलो करके जावे। बाकी के लगा, यू काम गलत था कि ठीक था? ना भाई, जो मान ले अपने, जैसे अपना प्रशासन है, उनकी नज़र में गलत है, तो फिर तो हमारी नज़र में भी गलत है। अच्छा। हाँ, बाकी मन्ने इस चीज़ का कोई अफसोस नहीं यार। मान ले, मैंने थोड़ी रिक्वेस्ट करी थी भाई, मेरा चालान ना करो, मन्ने पता नहीं था। इब तो जी मेरा सारा काम हो गया, इब तो मेरी या सोच है भाई, जो मन्नै करया है, मन्नै ठीक करया है, मैं उसनै गलत नहीं मानता। अच्छा भाई जी, चालान भी हो गया, चालान होण तै पहला तो तेरी नजर में गलत था काम यू? गलत था मेरी नजर में। लेकिन इब चालान भर दिया तन्नै, पीसे भर दिए, तो इब गलत है? हाँ। ठीक है, मतलब तेरी नजर में? हाँ, मेरी नजर में ठीक है। जिब उननै मान ले भाई नहीं पता था, इंसान तै सब नै इसी बात नहीं, एक मौका मिला है। होण दे थोड़ा उसकी मान ले चार्ज भी हो है, या मान ले कोई जुर्माना भी डाल सके थे। नहीं, लेकिन ऐसा कुछ नहीं करया जो भाई मेरा चालान कर दिया। पर प्रशासन नै ठीक करया, गलत करया? मैं नहीं, मेरे हिसाब तै तो गलत करया उननै मेरे साथ। अच्छा भाई, एक बात और बता दूँ आप लोगों तै कि प्रशासन ने इसके ऊपर फाइल चार्ज करी है, केस लगाया है कि आत्महत्या का भी केस लगाया है? ना, आत्महत्या का नहीं लगाया, वो लगाने की कह रहे थे। अच्छा। हाँ, वो लगाया नहीं। भाई, नहर में बाइक कुदाना एक कानूनी नज़र में अपराध है एक तरह से। तो भाई नै कानूनी प्रक्रिया तै भी गुजरना पड़ा है, चालान भी भरे हैं और केस कुछ भी लगे वो भी होया। तो मामला निमट्या अक रह रहा हाले? ना, रह रहा ही वो हाल, तो उसकी मोटरसाइकिल की सुपुर्ददारी और करवानी है। अच्छा। हाँ, मैंने तो अपनी वो बाइक किसकी थी वा? बाइक मेरे दोस्त की थी वा, प्रवीण मान की। अच्छा, वो कड़ै का है? वो गाँव बड़ा का ही है। बड़ा का ही है? हाँ। अच्छा, तो भाई साहब, बहुत सारी बातें करी भाई नै अपणा गेल्या भाई नै। तो एक बात मैं आप लोगों तै कहना चाहूँगा कि जो भी होया, यो तो भाई के नशा में नहीं था, लेकिन गलती तो होया है, इसका कहना यो है। लेकिन वीडियो बनाने का उद्देश्य यही था कि भाई, आप लोग ऐसा गलत काम ना करें, गलती से भी ना करें। या तो पहली बात तो आप नहर के किनारे आला दुआला बाइक लेके ना जाओ, जावें भी हैं तो बाइक को कोई धोवै बाइक नै, कोई नहाण जावै, कोई कुछ करै, लेकिन बाइक को नहर में कुदाना एक गलत बात है। ये आप लोग देख लो कि भाई नै भी कानूनी प्रक्रिया तै गुजरना पड़ा है, तो आगे आप लोगों नै कानूनी प्रक्रिया तै ना गुजरना पड़े, तो उसके लिए मैं एक बार भाई तै कहूँगा, वो एक बार जगह दिखा दे, ये जगह दिखा दे, उस दूसरी साइड होके, दूसरी साइड होके उरा हो ले एक बार कैमरामैन साहब। तो या वा जगह थी, यहाँ तै स्टार्ट करा था मोटरसाइकिल और चलांदे चलांदे एक बार या उरा कुदा दी इसका मैं। भाई, या बाइक किसकी है? हैं? या बाइक किसकी? या बाइक मेरी है भाई। अच्छा, देख ले भाई, एक बात और पता चली है कि दूसरा की बाइक तो कुदा दी, लेकिन भाई अपनी बाइक संभाल के रख रहा, अच्छी बात है। उस बाइक का के सिस्टम चाल रहा भी है कि नहीं, के कुछ होया उसका? ना, उसनै देखेंगे भाई, एक बार उसकी सुपुर्ददारी होए पीछे, फिर देखेंगे उसका, मतलब एजेंसी में दिखवाएंगे उसनै के रहा, के नहीं। हाँ, उस तै पहले तो कुछ कह नहीं सकते। अच्छा, बहुत सारे भाई उरै खड़े हैं, देखण लग रहे हैं, बात सुनण लग रहे हैं, आप इनतै और पूछांगे। भाई, आप इसके बारे में क्या कहना चाहो हो? भाई जी, राम राम भाई जी। राम राम भाई। उन आपका नाम? मेरा कुछ नहीं, उननै पूछ। अच्छा, नहीं, डरो हो के? ना, ना। और? हाँ, हाँ। अच्छा। भाई, यू भाई डर गया, भाई कदे कुछ दिक्कत हो जाए मीडिया तै। अरे, एक भाई और अपणा गेल छोटू, साइड डर के भाजण लग रहे हैं भाई साहब। अच्छा, राम राम मित्र। राम राम। राम राम, उरे कोई। अच्छा, कुछ नहीं कहना चाहते भाई, सब डर रहे हैं भाई, कदे कुछ म्हारा गेल भी हो जाए, लेकिन ऐसा कुछ नहीं है, सबनै अपनी अपनी बात रखने का अधिकार है। तो भाई, कुल मिला के मामला यो है कि या वा नहर थी, बहुत डूंगी नहर, लेकिन आज इसमें पानी बहुत ज़्यादा है। अगर आज मोटरसाइकिल कुदावै आज तो उसका बचना मुश्किल है, मोटरसाइकिल का, आदमी का भी। लेकिन बात यह है, आखिर में संदेश यह देना चाहेंगे, आप ऐसा काम ना करो बिल्कुल भी। धन्यवाद, राम राम, मिलांगे अगली वीडियो में, धन्यवाद।